तो दादी री भजनां में विशेष संपत जी उपाध्याय, लाल जी राणा हरदा और भी कलाकार बहुत प्रेम हूँ आज हाजरी लगाई है, लेकिन असली हाजरी तो मैं लगाऊं तो पार पड़ी, क्योंकि दादी रे पछे चोटी बढ़िया मैं ही जाऊं। अरे दादी म्हाने ठीक है, कणो करके कणे राणो आवे, ढोल बजावे। क्योंकि हमें सुणने के वास्ते सिर्फ दादी ही सुणी मंडा है। खास तौर तो। तो एक समय में बीकानेर दरबार बीकोजी रे चौवन्या परणीजती, उण टेम मेघे जी ने कह्यो हो चंवरिया परणावण वास्ते, और कोई महाराज एड़ा नहीं है जिके मेघो जी चंवरिया परणाई। संपत जी महाराज री कथा में बहुत प्यारी केवड़ी चीज है। और जद मेघो जी बीकाजी चंवरिया परणाई और मेघो जी ने चंवरिया परणावण वास्ते दिखणा दी। जद मेघो जी कह्यो हो के बीकाजी ने कह्यो हो कि भाई मैं एक भूमि माथे छोटो सी कोई गांव बसाणो चाहूँ, तो मने गांव बसाणे वास्ते थोड़ी बहुत जगह चाहिए। तो उण टेम राव बीकोजी केवे मेघो जी ने के भाई जित्ती भाव थारो घोड़ो घुमा ले, तो शाम टेम घोड़ो रवाना कर्यो, भोर भई जद घोड़ो पहुंचे, तो किसी प्रकार मेघो जी आपरो घोड़ो घुमायो और 52,000 बीघा रे मांयने घोड़ो बहुत जोरदार घुमायो और गांव मेघासर बसवार बनायो। बोलो मेघासर सच्चे दरबार की। तो आज भी नेड़ो नेड़ो गांव है नी, 52,000 बीघा रो धणी और ठाकरां रो गांव मेघासर ही है। वो बेळ बामणां रो गांव। राजपुरोहित राजपूतां रे मांयने ठाकर बणिया, लेकिन उपाध्यायां रे मांयने मेघासर ही ठाकर बणिया, जको जलमतो ही ठाकर है। बोलो मेघा ठाकरां की जय हो। और जके टेम दादी री कृपा हुवे नी, चाहे गांव में चाहे कहीं ही हो, लेकिन दादी री जके टेम जय बोल दे नी, हिन बांड आवे जके नाव ले जका रो। मेघासर के गांव में दादी रो मंदिर बणियो जो। कोयलियां टबका करे और मधुरा बोले मोर। तो मेघो जी दो ब्याव करिया, एक राणादे पंचारणी, एक सुगन कुंवर जोशी साहब। जननी जिणे तू ईश्वर, जिणी का दाता कासू। का तो रे जैनार बांझड़ी, थारी जनमत गमाई नूर। जननी जिणे चार जिणी। जननी जिणे तू चार जिणी और मत जिणी जो 40। चारूं वरण में भजणा वो चारां का है चार। जननी जिणे तू ऐसो जणी, का दाता का सूर। का तो रे जाई बांझड़ी, जनमत गमाई थारी नूर। तो मेघो जी एक ऐसा दानवीर, भक्ति भाव वाला और बहुत ही दिलदार आदमी है। तो पुराने जमाने में ने हर शब्दां ने म्हे परख करा। आ तो ठीक है, रंग लागो जी म्हाने कोड लागो। साधु रे शब्दां परखियो रे बिखो पड़ियो घर नार। सूरां जद परखियो भाई रण बाजे तलवार। तो मेघो जी किसी प्रकार आपरो घोड़ो घुमावे है, अरे कांई सुभाष जी और बलदेव जी म्हारो प्यारो साथ निभावे है। हे उपाध्याय राजा ले लो रे थारो, हे घोड़लिया सिरगार। ओ थारो घोड़लिया रे सिरगार। घोड़ा घुमाओ मरुधर देसी। हो, मेघो जी ले लो रे थारो कोई, हे घोड़लिया सिंगार, हो थारो घोड़लिया रे सिंगार, हे घोड़ा घुमावो मरुधर देश। हो। 52,000 बीघा माई। कोई 52,000 बीघा माई। गाँव बसायो धोरा देसी। तो मेघो जी अठीनूं आपरो घोड़ो 52,000 बीघा में घुमायो और मेघासर गांव बसायो। तो किसी प्रकार मेघो जी आपरी कुलदेवी री थरपना करे और देवी ने किसी प्रकार मनावे। हे मेघोजी री ऊबा ऊबा। दादोसा रे ऊबा ऊबा। हे चामुंडा रे दरबार। हे चामुंडा रे दरबार। माता से करी रे अभी। हो, उपज राजा कहीजे थारो, हे सुगना में परणाम, हे सुगना मेरे कोई नाम। कई जो मरुधर में थे तो देव। दादोसा ऊबा रे ऊबा, हे गावे में दादर रे माय, हे गावे में दादर रे माय, घोड़ा सिंगारे थोरा सोवी। मेघोजी बैठा रे बैठा। तो बलदेव जी, ये मेघासा रा जितना भी है, ये ठाकर लोग बहुत कम कोनी है, ये बहुत ही बड़ा आदमी है, जाणने वाला जाणे हो। अरे दादा मारा बैठा बैठा, लंगड़ा री चाचम कोई डाले, ओ सूरा, लंगड़ा री चाचम डाले, अमल कटोरा धणी गाली। कहीजे रे कहीजे। हे जुग में अमर थारो नाम है। ओ जुग में रे दाता थारो नाम है। मेघासरा कहीजे रे। रे भोमिया जी होया सोया, घोड़लिया रे असवारी। हे घोड़लिया रे असवारी। घोड़ा सिणगारे थे तो सोवी। धणी म्हारा। आए। अरे भोमिया रे ले लो रे थाने, भगतां ने रे संभाले। हे भगतां ने रे संभाले। हे घोड़ा घुमाओ मरुधर दे। हे वीरावर हालो रे हालो, अरे वीरावर हालो हालो, सती दादी री कोई कम है, ए सती दादी री कोई कम है। बठे तो गया बठे। वीर म्हारा हेलो रे सांभळिया बेगा आवे। हेलो सांभळ दादा आवे। भगतां रो हेलो सुण आवे। जय हो। हेलो। मोती समान उजीळो, मोती समान उजीळो और चंदन समान काळो। हे देवी समान ही देवता, भाई म्हारा गीता समान मोती समान ही उजेलो और चंदन समान ही काळो। देवी समान ही कोई देवता और गीता समान ही पाठ। तो जद जद ई धरती माथे अबकी पड़ी है और जद जद देवी देवता किसी रूप हूं अवतार लियो है। सगती तू समरथ गई, थारो जब निरालो वे। तेरे आगे झुक गए ब्रह्मा विष्णु महेश। तो वे सतियां, सगतियां बांगी तो होड़ हुई कोनी। जकी सतियां ऐसी थी कि भगवान ब्रह्मा विष्णु महेश ने भी छोटा छोटा बालक बना दिया। लेकिन आज कुण केरी सुणे भाई बलदेव जी? अच्छा भाग है मेघा ने जो आज रात भर हाजरी थां लोगों री सुण रही है सगळे। पर मैं भी आज बहुत प्रेम हूं थारा आनंद लिया संपत जी महाराज रा, दादी रे जागरण। तो आज सतीदादी री असीम कृपा है मेघासर पर, और आवे जके कलाकार पर तो बहुत ज्यादा ही हुवे, क्योंकि गुलाम हुसैन भाई जी म्हारे मेघासर में एक जब घर को बसे जकी बात है, बात बाकी सगळो काम भेळो ही है। तो मेघासर का श्रोता है जका सब कला सीख रहा और बहुत ही मोटा मोटा श्रोता है। देवी देवता तो सब हाजिरी लगावे ही है, बात बाकी अठे रे सत्संग भाव सुणो तो बहुत ही आनंद आवे। थाने जरूर कणी मौको दे हां। लेकिन ये तो दादी रो दरबार है, खुशी रे दरबार में एक बार किसी प्रकार गुलाम हुसैन जी और सुभाष भाई कांई दादी रे मंदिर आगे ढोल बजावे और कांई दादी ने याद करे। थारे रे मंदरिया रे ढोल बाजे। हे, हे, हे। थारे रे देवलिया में ढोल बाजे, मां तेरे देवलिया। मेघासर में थारो देवलियो रे, मेघासर में थारो देवलियो। मेघासर में थारो देवलियो रे, मेघासर में थारो मंदरियो। अरे जगमग जोत सवाई, अरे जगमग जोत सवाई। वेगा पधार मारा सती राणादेव भाई। हे बेगी आई ओ, ओ मारी देवळ री दरियाणी, ए नोटा में माँ बेगी आई। गिरत मिठाई चढ़े चूरमा रे, गिरत मिठाई थारे चढ़े चूरमा। गिरत मिठाई थारे चढ़े चूरमा रे, गिरत मिठाई दादी चढ़े चूरमा। दादी रे भोग लगाई, दादी रे भोग लगाई। बेगा पधार मारा, अरे बेगा पधार मारा, बेगा पधार मारा राणा सतीदेव, इतनी कांई देर लगाई। तो किसी प्रकार सावणी दसवीं दसम भर दादे रो मेळो लागे और कांई राणो जी ढोल बजावे और कांई गुणगान करे दादी रा। तो कांई करे? अरे ढोल बजावे हो राणो देवळ आवे। दादी बचावे, दादी रे शरण आया रे ओ। ढोल बजावे दादी रे देवलिया में ओ। अरे ढोल बजावे दादी रे देवलिया में। दर्शन ओ, दादी दर्शन है देवो जी राणा ढोल बजावे। दादी दर्शन तो देवो जी राणा ढोल बजावे। बोलो सच्ची दादी की, बोलो मेघासर सच्चे दरबार की जय हो। वाह भाई बलदेव जी और बिंदुसर पर।